पानी रे जमे जमे पानी घोरानी देखे देखे पानी आखे आखे पानी जमे जमे पानी घोरानी आखे आखे पानी घोरानी आखे आखे पानी घोरानी आखे आखे पानी घोरानी आखे आखे पानी बेके बेके पानी जमे जमे पानी घोरानी आखे आखे पानी घोरानी आखे आखे छुआर कथा के देखी कोई ये गुटे पाउच पी ले कहने हमारे मोटा के पी लेगी नहीं लगे बुर्जु गुनिया हेला नजे पिला जोता टिके बुर्जु गुनिया धरिया धरिया कोका ए कोका आ वो को ए वो सोचा सब फाजी गुर्जु गुनिया बोले चौहल पड़ी जोखे बुझलू बात पंचावले पंचावन गीत गान देख लो एकान चाबी को इन्हें को बुआ इन्हें चाबी को देख तो इंता लाल थोड़ी जी मोर पिला को मां पूर्व भाग्य फल भुगते ए वो नहीं अभी तो सका के नहीं
তুই দেখি কার নাম চাপিছে আরে বর্তমানে বড় মুশকিল এ বল মোর বউকে এ কথা মোর বউকে চিন্তা করে এলে বলতে দেবো ওই গুড মর্নিং রয় হিরো হিরো জীবনটা কপালু আশিকেরই পাদে অটকিছে সবাই পারবো সবাই পারবি গো সবাই পারবো তুই যা বলবো আমি তাহা করবো গো মোর বউকে তুই চিন্তা করে এলে বলতে দেবো তোমার ঘরে যাহা পোকা সোনা রূপা রখিছ আনিকের মত থলিতে ভরা তারপরে যে আমি কিছু কিটা করি পারবি যা যা আর কিছু ধরি না দেখো খেলতা আমার বউ কহেনি করবো এটা যা হচ্ছে দেখো বউ চিন্তা করে এলে বলছে আমাকে আমার বউ দরকার কোকা তুই যা হচ্ছে সবু নেই যাবো দেখ দেখ ওম নমঃ শিবায় আজ দেখ নব দর্পণ দেখ নব দর্পণ দেখ কি করছিস এটা তো মোর কোলাকে সব উঠে যাবি তোর চুয়াকে যেন সাপ চাপিছে এই আদিকাল একুশ দূরে বিনুয়া চারি তরে খেলুছি হ্যাঁ কোথায় না কইলু বাবা তাহাকে শান্তি করবাকে বিন ভজে ভজে করিছিবি তাকে শান্তি করবি আর পরে যে তোর পিলা কিছু দেখবা করবার হচ্ছে কর বাবা আমার ঘর দুয়ার জমা বাড়ি সব বিক্রম দম ধরো মা দম ধরে কিছু নেই হুয়ে লোক মধ্যে শোনো তোমার বিন কে ধরি করি কি দিয়া করা তোমার ছুয়া যদি ভাল হই গলা মুই আসলা পরে 30,000 টাকা দেব ঠিক আছে আর গোটালি কথা আছে যেতেবেল তো মুই নি ফিরমি সেতেবেল তো কুনার মা পুরুষ দিক করি করি পাল পড়া তোমার পুকে আর নেই পাই পার যা ফোন করে যা
कह बोलू कोका मोर घर बुढ़ी गले गो बुआ अरे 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 तो पिलाके सांप चाबी देला कोका कोला काट पड़ी जाइछे তুই কানা করছু বলতে বলতো हे कोका भुजु बुले के डाकी दिली अरे मंतर जंतर करी पिन फुकी करी गो कोका 30,000 টাকার সবু সোনা গহনা দেইছু কোকা ওই জিকির বো ওই বসো তুই ডাক্তার খানা নেব যাও প্যান্ট কা কি তোর পিলাকে গুনিয়া বই করব দেখো কানা আইছে যে আরে আরে তোর পিলা মরে अरे बाबू डॉक्टर खाना नहीं केंथा करी देबी बुआ को इछि थोबा देबी घरे नहीं रे बुआ अरे तोर पिला मरी गला ना गाँ रे चर्चा होचे एते बेल तक तू किसे ने करबा तोते गाँ रे बात गाँव दुबा बड़े ऐसे नो खबर इधर ना और व्यवस्था कर तुई तुई कोटा खाती चुने दे बुआ मुई मरी जीबी बुआ तू मरे जा तू जा ना हो तू और ओरे सुना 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 गाँव माँ बहन दादा भाई गुनी ज्ञानी सबू सुना हो स्थानीय सत्य भगवतिया तार कुटुंब लगी गार पार घाट सबू मना हो मलामुदार के जे उठावा से भी गाथु अबार हवा हो इटा गौत्य महापुरुष आदेश अच्छे हो काकी बुढ़ी बुढ़ी गोली गो माँ बुढ़ी गोली पोरे तोते हुई के नोटा रे रोकुली तोते के गे
ये गुड़े कणा उल्टे पुल्टे कहिदेला जे कुना मरी गला ना बोली तमे आज भाऊ जे कुना मरी गला अरे सत्य कुना पहुंची जे পৌঁছেছে আগুয়া এ বাবা এ আগুয়া মোর পৌঁছেছে सत्य तमे कुना के धरो चलो हॉस्पिटल नमा कुना ना तमे जिनिस पत्र बाहर कर सब धरो सत्य कुना मा तमे जिनिस पत्र सब धरो गोरानी आटे आटे पानी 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 दंगे दंगे पानी बेके बेके पानी गोरानी बेके बेके पानी दंगे दंगे पानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी पानी बेके बेके पानी जगे जगे पानी गोरानी आटे पानी आटे आटे पानी जगे जगे पानी आटे पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी बेके बेके पानी गोरानी बेके पानी गोरानी बेके पानी বাবু কনস্টান্ট রেকর্ডিং করছে 22 মিনিট ধন্যবাদ তার মেসেজ হ্যাঁ রেকর্ডিং করতে ভিতর আছে তো का बोले आज्ञा मोर पिला मुझे जी आज्ञा तुम्हें आमर लगे महापुरु है क्या तुम्हें नहीं थिले काना जे ही थी था चंदा लग जाएगा देखलो नारमा हम डॉक्टर या केते बढ़िया फोन करतले बोली कहउतली आगे हाँ फोन कर लगी मोर पिला नुआ जीवन पहला आ गया पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी गोरानी आटे आटे पानी
मोर पुओ के आप नवा जीवन देले आज्ञा आमे उ बाटे जो तुलो आज्ञा आपण आसिकरी हमर आठ फिटे ही देले आज्ञा आपण महापुरु आज्ञा আজি নুই কুনা के पहले आपण नुआ जीवन दिले इताके आपण भगवान ओम नमः शिवाय साइकिल के पिपाल को जोड़े गए हैं और क्या के पेट्रोल पियो छु और गुटे मंत्र थी तोर पिलाई छनी माया खाउछे गुटे मंत्र बुझलो हेते नहीं पासी सब असंभव के संभव करि पासी दुनिया बुझलो पांच पंचा ए बात पंचा 25 के भी पंचा बनो है का बोलू चुप भाई मोर टाइप तू केटो देबू हैं কথা সম্মান করছো আমার নাগদত্তাকে সম্মান করছো আমি তো বাসনা করি দেবে গৌরকে চলে দেবে তুই কারা বলতে বলবো রে রহ আনুছা সোনা বাড়ি ধরে করে আনুছা র কেন মাস্টার আমর আজ্ঞা আমর গুনা के आज बचे दीछ ई आज्ञा लागि तो हमर घरे आज सब उलट पालट এই মাস্টার রহ রহ এই কারা খুঁজে রে জানি দেবে আরে মাস্টার দেখি তোমার পরামতে দেখো দেখো জানি জানি দেবে বড় বাড়িছো পরামতি দেখাবো ঠিক কাଣା ভাবিকি রে ই পলিয়া ধুতি তাড়ি টিকে লগেইকিনা পেট পুষিকিনা কেতে দিন আর লোক কেনতা টাউটরি করিকিনা ঠকি পড়িকিনা পেট পুষি তো জানি দেবে বড় বাড়ি দেবে কানা ভাবিছো কানা ভাবিছো চুপ কর ঠকি ঠকি কেতা দিন লোকন ঠকবো তুই ই টাউটরি করবা ই ঠক ধর বাবা মানে কোনি গাটি করিকিনা তোমার লোককে কেন অবস্থা কেন লনো তবু বড়া কুকুর বাবুর জানলে লোক পিটবে সেদিন তুমি সুধরিব कहा के कहा कहूँ भाई कहा के कहा कहूँ ई मास्टर आइना लागि मोर पुआ आदे बंचिছে ई मास्टर आइना लागि मोर पुर जीवन पाइছে काना कहू पट्टे में डाली रवि सुन और जीवन का खाई বেটা কোনা পুরা ফিট এগুলা সাথে আমার ঘর লাগি তো আজ মোর পুরা নয়া জীবন পেলা আজ্ঞা मोर लागी नहिसे सत्य মই কিছু নহিसे आज तक लोग ई विज्ञान एतकी आगे गले भी ई गुनी गाटी ई ठग फड़ भावन कर ई मंत्र जंतर करिकिना एंता केते कुना के আমার পাখু ছড়ে নউছন আজ আমার পাখে কুনা কেনতা হসুছে ই যদি গুনি গাটি করিকিনা ই মনকর পছে পড়ি দিতে কুনা भी आज আমার পাখে নাই থিলা आज विज्ञान एते आगे गलानो विज्ञान बाबद सचेतन करवार लगी परिस्थिति तो देखुछ आज ई बेलपड़ा रे भी डिस्ट्रिक्ट लेवल साइंस एग्जीबिशन हला विज्ञान मेला हेबा का बोल छी कोना जय विज्ञान जय विज्ञान जय विज्ञान जय विज्ञान
ना करके एक मिनट काना देखुचे मास्टर आगे के मुड़िया गुटे मार କିଛି ନୁହେଁ ସେ। अरे यार ମୁଇଁ କିଛି ନୁହେଁ ସେ ମତେ ମୁଡ଼ିଆନି ମାର ସତ୍ୟ ଆଜ୍ଞା ବିଜ୍ଞାନର ପରମ ঘোরানি আইনে আগে পানি ও ঘোরানি